सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जाति गणना के दोसरका चरण बिहार में आज से परिवार से लेल जायत 17 तरह के जानकारी। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कह रहलन हे कि पीएम पद लेल हमर नाम न लेल जाय। डॉक्टर अंबेडकर के 132वीं जयंती पर हैदराबाद में मुख्यमंत्री चंद्रशेखर राव कैलन अंबेडकर के सबला ऊंचगर 125 फीट के मूर्ति के अनावरण। नोटिस भेटैला के बाद राहुल गांधी छोड़लन 12 तुगलक लेन स्थित अपन सरकारी आवास। एनटीपीसी पूर्वी क्षेत्र एक दिन में सबला बेसी 243 मिलियन यूनिट बिजली के कैलक उत्पादन। सीबीआई दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के कैलन हे तलब। पटना से अपहरित इवेंट मैनेजर जमुई से बरामद कैल गेल। ई मामला में 7 गो आदमी के भी कैल गेल है गिरफ्तार। पूर्वी चंपारण में 6 गो युवक के संदिग्ध मौत हो गया। उत्तर कोरिया लम्हर दूरी के मिसाइल के कैलक हे परीक्षण। रूसी अदालत यूक्रेनी लेख लेल विकिपीडिया पर लगौलक हे जुर्माना। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के मिलल जमानत। डीजीपी राजविंद सिंह भट्टी महाबोधि मंदिर और विष्णुपद मंदिर में कैलन पूजा अर्चना। चंदौती प्रखंड परिसर स्थित सीडीपीओ कार्यालय से हो गेल ढेर सामान के चोरी। बिसुआ परब पर विष्णुपद मंदिर और भूरहा में पिंडदानी सभे कैलन पिंडदान। माओवादी सभे के बंदी से गया जिला के दक्षिणी इलाका में पसरल रहल सन्नाटा। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में सनराइजर हैदराबाद केकेआर के 23 रन से हरा दिला। हैरी बुक ई बच्छर के आईपीएल में बनौलन पहला शतक। वो 55 गेंदा में 100 रन बनौलन। अनिरुद्ध एशियाई चैंपियन में कांस्य पदक जीतलन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।